छानी भी ना काटी। के करै इन्हां आजकाल की बहुआं का, ले मैं ए काटूं हूँ। माँ इतनी कामचोर है। ए बाबू, ए मर गया, ए! माँ, कड़ै तै आई आवाज? ए, ए मर गया, ए मर गया। माँ, के हो गया री? माँ री! ए मर गया, ए मर गया। माँ, करंट लग गया, मर गया। आ, ए बचा ले। ए माँ! आ, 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 आ। No, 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 no. माँ री, ए माँ, के हो गया? ओ, काफी रंगा हाथ मारे रे माँ। के हो गया रे? माँ री। बाबूजी, माँ री। आए माँ, पर क्या करे तू? ए माँ, करंट लग गया था तेरे। अरे, मेरै करंट लग गया? हाँ माँ, करंट। जाए तो मन्नै तेरे डंडे मारे और झाड़ू मारी तन्नै ठीक करण ताई। और तूने मेरे डंडे मारे? ए माँ, मेरा बाबू कह्या करता, बचपन में किसे कै करंट लाग जा ना तो उसकै डंडे मारने चाहिए, उसकै झाड़ू मारनी चाहिए। मन्नै तो जाए तो मारे थे माँ तेरे, लेकिन तू ठीक होगी माँ, ना तो तू कति बेहोश होगी थी। ये बीज मरै तेरे बाबू का। ए माँ, तू मर जा तो मेरा के हो रे? मैं की गेला लड़ूं रे? मेरा जिंदगी भी लड़की हो रही है। हे राम, भलाई का तो जमाना ही कोनी रह रहा। एक तो बुढ़ली की जान बचाई, ऊपर तो मेरे सर पर चढ़ गया बुलडोजर ही। आगे तो मरो चाहे जियो, मन्ने तो कोई मतलब ना। जमा जी भर का बदला लिया है ना कमीना। आए, आए। आ तन्ने कमीना जमा बदला लिया, अच्छी ढाला। हाय, के उसकी माँ रांड नै या सिखाई थी। हाय। अरे माँ, चाल ल्याऊं तेरे ताई। ए, जा दे दे। हाय। हाय, मर गई। अरे, के हो गया? क्यों किलकी पाड़े है? ओ, अरे, वो के था? मरी तो कोन्या, मरण में कसर भी कोन्या। ये क्या हो गया? उस बहू ने तोड़ दिए मेरे हाड गोडे। बहू ने हाड गोडे तोड़ दिए? न्यू क्यों करे? के? करंट लाग गया, स्यानी काटू थी। अच्छा, फिर? उसने दे झाड़ू, दे डंडा, मेरे हाड गोडे जमा तोड़ दिए। अरे तो बैरण, उसने करंट ते छुड़ाण लई हाड गोडे तोड़े होंगे तेरे, न्यू छुड़ाण न्यू मारे थी के तेरे, किसी बात करे? तार का मारा करे डंडा, मेरे क्यों मारे? कड़ में, अच्छा। सिर में, अच्छा। पायां पे। अच्छा। आड़े के तार लाग रही थी मेरे? अरे तो के तेरा बिगड़ गया? न्यू की न्यू है, किमे फूटी तो कोनी? जमा लीली होई पड़ी हूँ। अच्छा। हाँ। लीली होई पड़ी है, लीली करके ना छोड़ा यो, लीला कर रखा मैं। तेरा के लीला होता? तू तो ऐसा ही पाया था मन्ने बैंगन से। अच्छा, मैं बैंगन सा पाया तने? तू जड़े पावे थी, हैं, जणे यो सब गोबर पे नाक मुंह मांड दी। आए, शाणे। हाँ? मैं तो अपना छोटा छोरा का ब्याह करूंगी। अच्छा। हाँ, देख ली मैंने बड्डे ने जिसे गुलगुले खुआने थे। अच्छा। देखे मेरी बारणे में खाट घाल दी। ओहो। और देखे, देख ली तेरी पसंद, अपनी पसंद तो बहू ले आऊंगी। उसका ब्याह करेगी छोटणिए का, हैं? उसके माँ का रोहतक दिखे है सारा, समझी के ना? और आंगली पौवे का, पौवे का जोड़ है उसका। और का ब्याह करेगी उसका, का ब्याह करूंगी उसका, बावली हो रही कतई। तन्ना तो शर्म आंदी कोन्या, अपना ही बालक की बुराई करे। अरे तो कमी ना काढूं तो के काढूं उसमें? न्यू लागे है जणे तो 502 के बंडल में एक ही बीड़ी बच रही। अरे तू खुआ पिया उसने तगड़ा कर, फिर तो ब्याह की सोचूं कि मैं। तेरे गेल्या भी के दिमाग मारना, मोटा दिमाग का। ठीक है, देख लिया, देख लिया मन्ने जिसा भी है। शाणे, हाँ। तू तो है भोला। अच्छा। तेरे कोए हो भुगड़े बेच के खा जा। हाँ, अभी तक ब्याही आई है जब से मेरे बेर अर भुगड़े ही बेच रही है तू। देखे, घणी वार होगी लड़दे लड़दे ने। अच्छा। देखे, उस छोटा छोरा का कर ले, वो सूती सी बहू लिया, जो आगा आगा काम करे। अच्छा। हाँ, और कित है मेरा चांद? मन्ने तो तड़के का दिखा है कोन्या। तेरा चांद है ना उरे ही। भैंस धोरै किते गोबर ठांदा हांड रहा होगा। जा ल्या देख के मेरे बेटे नै। यो तेरा आशिक नाम तेरे जवानी कर गया, यो तेरा आशिक नाम तेरे जवानी कर गया। तेरे पे मर गया, तेरे पे मर गया, तेरे पे मर गया, मैं तेरे पे मर गया। मुकेश 4G। तू मेरे दिल का ओए बाबू, किधर आए हो? ना बाबू। पड़ोसियां के ब्याह में नाचै है तू? और बाबू, मेरा तो ब्याह करवाता है कोन्या। अरे तेरा ब्याह कड़े तै करूं, इतना सा तू सारा है। बाबू, मोबाइल कितना ही बड़ा हो, लेकिन चिप उसमें इतनी सी घलै है। अच्छा, बताऊं तन्नै अभी, ये छोटी सी लागै है। अर खांदा रहिए, नहीं थोड़े मर जाएगा, ठाके भागना पड़ेगा हॉस्पिटल। बाबू तो किते जुगाड़ बिठावै नी, बाबू पे तो आस ए छोड़ दी। इब जाके भाभी तै बात करूं, वा ए किते न किते तै जुगाड़ बिठा सकै। ए, देखो ना मेरे भाई कितनी सुथरी चुंदड़ी ले आए हैं मेरे ताई। मेरे भैया वर्गे तो टोहे भी कोनी पावे दुनिया में कोई भी। भाभी राम राम। राम राम, बैठ जा। भाभी, एक 10 रुपए दे दे। क्यां तै? बीड़ी ल्याऊंगा। बीड़ी बरगा तो तू खुद ए ना सै। अरे मैं ना दूं तनखा भी। भाभी, बीड़ी बरगा सूं तो के होया? सुबेरे तै शाम लग सारा काम करूं हूँ। अच्छा, इसा के काम करे सै तू? गोबर गेरया सारा। और? भैंस नुहा के आया। और? और के, भैंसां नीचे थान में माटी बिछा के आया। अच्छा, और? इब तूड़ी बे के आया हूँ। और? और के, इब धार काढण जाऊंगा। तू सारी बातां नै छोड़, तू नू बता, आया के करण सै अड़े? भाभी, काम आया था। अच्छा, के काम आया था? मेरा ब्याह का जुगाड़ करवा दे। देवर, तेरे तै कुण ब्याह करे सै? तो तू पौवे बरगा तो हुए सै। आगली नै गोदी ठा के बेड पे बैठाणा पड़ेगा। भाभी, तू भी आच्छा मजाक करे है। सांप छोटा हो चाहे बड्डा हो, जहर बराबर होवे है। देख ले भाभी, 5 किल्लियां का मालिक हूँ, महीने में 1.5 लाख रुपया आवे है। इसा ऑफर कोनी मिले तन्नै फेर। आजकल तो किसे के 1-1.5 किल्ला ही मुश्किल तै है, और इस ठेंगे से का 5 किल्ले सै। क्यों ना मेरे ताऊ वाली छोरी का सूट बठवा दूं, और रुपये आवेंगे मेरे धोरै। पहला तो इसके मजे ही लूं सूं, यो काम करेगा कि ना करेगा, वा काम कै तो हाथ कोनी लावै। ठीक सै देवर, मेरी ताऊ की छोरी सै और उस गेल्या बात करूंगी तेरी। ठीक है भाभी। पर तन्नै मेरी एक शर्त माननी पड़ेगी। भाभी, तेरी सारी शर्त मान लूंगा। तन्नै काम करना पड़ेगा। भाभी, तेरी फुल सेवा करूंगा, पर न्यू बता भाभी, मेरे हाण की तो होगी वा? हाँ देवर, कत्ती तेरे हाण की सै। भाभी, न्यू बता, आंख तै आंख मिल जाएंगी के? तू आंख तै आंख की बात करे है? रे देवर, सब कमे मिल जाएगा, कत्ती सब कमे, तू चिंता ना करे। भाभी, 5 किल्लियां का मालिक सूं, तू न्यू ना सोचे कि 10 रुपये मांग लिए बीड़ी खातर, महीने का 1.5 लाख रुपया आवे है। और तो सारी बात ठीक सै देवर। हाँ। पर एक बात कान खोल के सुन ले। कौन सी? ब्याह में कम तै कम भी 10-15 लाख रुपए का खर्चा होगा। भाभी, 10-15 लाख का? और सारी चीज चाहिएगी, नेग है, लत्ते हैं, सारी, के ना आवे ब्याह में बता। अच्छा। मैं अपने धोरे तै करूंगी। चल भाभी, 10 लाख तो, 10 तो मैं दे दूंगा। पक्का ने? हाँ, पक्का। तो सुन ले, चुपचाप ल्याके मेरी झोली में गेर दिए। ठीक है। किसे तै बताइए ना। ठीक है। ना तो कैंसल समझिए रिश्ता, किसे आगे जिक्र भी कर दिया तो। ना, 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 मैं किसे आगे नहीं बतांदा भाभी। बस मैं ल्याके तेरे दी दे दूंगा भाभी। बस तो देवर, पैसे ल्याके ठीक। झोली में, तन्ने तेरी बहू कमरे में आप मिल जाएगी। ठीक है। यो मेरी गारंटी रही, पक्का वादा रहा देवर तेरे तै। ठीक है भाभी, इब ल्या 10 लाख। ठीक है भाभी, जाऊँ हूँ, ल्याऊँ पीसा, इब ल्या। भाभी ने 10 लाख रुपए तो मांग लिए, कित तै ल्याऊं? कल बाबू के गेहूं के रुपये आए हैं, चल मैं देखूं। काटूं। देवर आया कोन्या इब लग, कित रह गया? कदे उसका मन तो कोनी बदल गया? मेरे पैसे डूब तो ना जाएंगे। भाभी। पूरे सै ना? रे मेरे देवर, इब तू टेंशन ना ले। इब तू जाके सुहाग रात की तैयारी कर, बाकी मैं संभाल लूंगी। भाभी, ख्याल करिए। कत्ती देवर पूरा। देख, देख। कत्ती पूरा, टेंशन ना ले। ठीक है भाभी, मैं जाऊँ फिर। ख्याल रखिए भाभी। कत्ती देवर पूरा। पक्का? कत्ती पक्का। ठीक है जी। ठा ले फोन नै, कद्दे फोन कॉल कर ल्यूं, कद्दे टाइम तै फोन कोनी उठा इस आदमी का। ठा लिया। हेलो। हेलो। कित है तू? घर में। तगाजे तै घर नै आ जा। क्या हो गया? एक मोटा मुर्गा हाथ लाग रहा है, ना तो सारे प्लान का चौपट हो जाएगा। मुर्गा? और। आऊं हूँ। ठीक, तगाजे तै आइए। हाँ भाभी, बता। आ गया। और? और तो सारी बात पाछे सै। फोन करूँ जब फोन तो ठा लिया कर टाइम पे। मैं वो रामफल की बहू नै जुआर कटवाण जा रहा था, बता। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, मेरा वो छोटा देवर नी है? कौन सा? अरे वो पौआ सा। अच्छा, अच्छा। उसका ब्याह का भूत चढ़ रहा कसूता, और उसका वो भूत तारना सै। फिर मन्नै के करना पड़ेगा? तन्नै कुछ कोनी करना देवर, बस चुन्नी ओढ़ के बेड पे बैठना है। बस यो काम करना है? हाँ देवर। समझ ले, तेरा काम हो गया भाभी। मेरी काची बेल जवानी, क्यों तू जुल्म जमावे सै? मेरी काची बेल जवानी जुल्मी, क्यों तू जुल्म कमावे सै? मेरा जी ना करता पिया जी, क्यों हाथ लगावे सै? मेरा जी ना करता पिया जी, क्यों हाथ लगावे सै? आजा।